तो संगवारी हो, हमन आए रहेन घूमे बर, तो मैं सोचे कि एक ठो वीडियो बना लेथंव, दिमाग में अभी जस्ट आइस हे। तो चलो संगवारी हो, आज तो ज्यादा कुछ नहीं दिखाए बर, लेकिन मैं सोचत हंव कि आज आप मन से ऐसे ही गोठ बात करथन, है ना, वीडियो के माध्यम से। काहे डेली आप मन मोला देखथव, वीडियो ल देखथव, है ना, तो ये वीडियो के माध्यम से मैं आप मन से रूबरू होना चाहत हंव अउ अपन जिंदगी के बारे में मैं आप मन से शेयर करना चाहत हंव। ये वीडियो ल एकर बर बनाना चाहत हंव संगवारी, काबर कि आप मन मोर वीडियो तो देखथा, है ना, जेकर से आप मन मोर से कनेक्ट फील करथा। अउ मैं चाहत हंव कि अउ अच्छे से हमन एक दूसरे से कनेक्ट हो सकिन, एकर लिए मैं खास ये वीडियो ला बनात हंव संगवारी हो। आप मन मोर रील वाली जिंदगी ल तो जानथव, है ना, तो मैं चाहत हंव कि आप मन मोर रियल वाली जिंदगी ल जानो, मतलब कि रियल में मोर जिंदगी कैसे चलत हे, का हे मोर जिंदगी में, है कि नहीं, और मतलब मोर का सोचथंव, का विचार हे, मोर कैसे टाइप के व्यवहार हे, ये सब चीज ला आप मन अच्छे से जान सको, समझ सको, ठीक है। एकर लिए मैं वीडियो ला खास आप मन बर बनात हंव। बाकी तो जो व्लॉग हे वो तो चलते ही रही, अपन डेली वाले जो रहिथे वो, है ना, ठीक है। अब एकर बारे में शायद बात नहीं करना चाहिए, काबर कि जे जैसना समझथे, है ना, जेकर जैसे सोचे वो अपन हिसाब से लेथे संगवारी हो, है ना, ऐसे होही ओकर स्वभाव, ऐसे होही करके अपन आप से ही परख लेथे। तो स्वभाव के बारे में ज्यादा कुछ तो नहीं बोलंव, बाकी आप मन वीडियो देख के समझ जाथव कैसे हों का हों करके, तो है ना। ओकर फिर वो मोर फील्ड हे संगवारी हो, मैं कौन कौन से फील्ड में काम करे हूँ या इंटरेस्ट हे तेला मैं बतात हूँ। तो संगवारी हो, मैं एक सोशल वर्कर रहे हूँ, है ना, जब से मैं मतलब कॉलेज वगैरह के पढ़ाई कंप्लीट करे के बाद में मैं एज अ सोशल वर्कर काम करे हूँ 4 साल। ओकर बाद में फिर मैं एज अ काउंसलर जॉब करे हवं केंद्रीय विद्यालय जैसे जगह में, वहाँ मैं करे हूँ। अउ एनजीओज में भी मैं एज अ काउंसलर काम करे हूँ संगवारी हो। अच्छा खासा मोला अनुभव हेवय काउंसलिंग के अउ सोशल वर्क के। एजुकेशन के बात करो तो मोला हे संगवारी, मैं जैसे कि आप मन जानत हो, बहुत झन मन जानत हो, बहुत झन मन नहीं जानत हो, तो मैं एक स्नेक रेस्क्यूअर हरों संगवारी हो। स्नेक के साथ साथ मैं रेप्टाइल अउ एनिमल रेस्क्यूअर भी हूँ, जो मैं जरूरतमंद जो जानवर होथे, एनिमल होथे, है ना, वो मन के मैं सेवा करथौं, हेल्प करथौं, स्नेक रेस्क्यू करथौं। अगर ककरो घर में सांप वगैरह भी आ गए या कोई भी प्रकार के जीव जंतु, है ना, घुस गए हे या परेशान हे, ओ मन के मैं हमेशा मदद करथौं संगवारी हो। स्नेक रेस्क्यू करना मोला बहुत ज्यादा पसंद हे, एनिमल मन के सेवा करना मोला बहुत ज्यादा पसंद हे। और मैं शुरू से ही, लगभग मैं 6 साल से मैं स्नेक रेस्क्यू करत हूँ, अब मतलब ये सातवां साल हे, तो 7 साल अभी हो जाही कंप्लीट मोला, है ना। तो 7 साल लगभग से मैं स्नेक रेस्क्यू करत हूँ, एनिमल मन के सेवा करत हूँ, जैसे गौ सेवा हो गए, है ना, जैसे कि आप मन वीडियो में देखे हो संगवारी, पिछले वीडियो में जाके देखा ना, तो आप मन ला पता चल जाए। एकर लिए मैं शादी से पहले ही ट्रेनिंग ले चुके रहे हूँ। स्नेक रेस्क्यू करे बर एक स्पेशल ट्रेनिंग के जरूरत होथे, तो वो सब मैं ट्रेनिंग ले रहे हूँ संगवारी हो 1 साल के। और के बाद में मैं स्नेक रेस्क्यू और जीव जंतु मन के सेवा करे ला चालू करे हवं धीरे से, है ना। ओकर फिर अभी मोला 7 साल होने वाला है कंप्लीट सेवा करते। और साथ साथ में संगवारी हो मैं एनजीओ में रहे हूँ, एनजीओ में काम करत रहे, कार्यरत रहे, सेवा करत रहे हवं महिला मन के, बच्चा मन के, महिला एवं बाल विकास विभाग में मैं रहे हूँ संगवारी हो। वहाँ मैं अपन सेवा देत रहे हूँ एज ए सोशल वर्कर और एज अ काउंसलर में तो मैं जॉब करत रहे हवं। और जो रेस्क्यू के काम हे संगवारी हो, स्नेक रेस्क्यू करना, एनिमल मन के रेस्क्यू करना, सेवा करना, है ना, वो सब काम मैं ह फ्री ऑफ कॉस्ट करत रहे हवं। मैं बिल्कुल भी पैसा नहीं लेत रहे हवं ये सब चीज के, है ना, मतलब फ्री में ही जाके मैं सांप ला पकड़ाऊँ, सबके घर में जा जाके कॉल आए तो सेवा दऊँ मैं, अपन एनिमल मन के ट्रीटमेंट वगैरह कराना, जो भी रहिस हे ना, जीव सेवा करना, मतलब कि मैं निस्वार्थ करत रहे संगवारी हो, बिना कोई शुल्क के। तो ये सब मैं करत रहे हवं, काबर कि मैं एनजीओ में जॉब ऑलरेडी करत रहे, तो मोला पैसा के जरूरत नहीं रहिस संगवारी हो। मैं सोचे रहे कि मैं सेवा के उद्देश्य से ही करहूँ करके, और अभी तक भी मैं सेवा के उद्देश्य से ही करथौं संगवारी। पैसा कमाए बर ऐसे कोई बात नहीं है कि रेस्क्यू करथौं करके। कई झन के मन में सवाल रहिथे, एकर लिए एकर मैं जवाब, मैं कभी भी अपन इनकम के सोर्स नहीं बनाए हूँ। रेस्क्यू और जीव सेवा ला कभी भी मैं अपन इनकम के सोर्स नहीं बनाए हूँ। मैं फ्री ऑफ कॉस्ट ही करौं, सेवा के उद्देश्य से ही करौं संगवारी हो। तो कुछ इस तरीके से मोर जिंदगी चलत रहिस संगवारी हो, है ना। नौकरी, जीव सेवा, ये सब चीज के रहिस हे मोर जिंदगी, ऐसे ही चलत रहिस हे संगवारी हो। ओकर बाद में फिर चलिस मोर शादी के बाद। तो जब मोर शादी के बाद चलिस संगवारी, तो मोर पतिदेव मन के रिश्ता आइस हे, मतलब कि मोर लिए, है ना, एक मोर परिवार के ही मोर जीजा लगथे, तो ओकर माध्यम से, जो भी मोर जेठ हे, है ना, तो रिश्ता आइस संगवारी हो। ओ टाइम म हमन के शादी के जब बात चलत रहिस हे, तो मोर पतिदेव जो हे, ओकर पास जॉब नहीं रहिस संगवारी, गवर्नमेंट जॉब के तैयारी करत रहिस हे ओ टाइम म मोर पतिदेव ह, अउ मैं रहे हवं ओ टाइम म जॉब। तो घर परिवार सब बहुत अच्छा लगिस संगवारी। मोर घर के मन ला भी मोर पतिदेव के जो परिवार है, मतलब जो मोर ससुराली परिवार है, वो सब कोई ला बहुत पसंद आइस हे। आदमी मन के सबके व्यवहार, बातचीत, है ना, सब चीज बहुत अच्छा लगिस संगवारी हो। अउ मोर पतिदेव भी ऑब्वियसली बहुत अच्छा लगिस हे, काबर के व्यवहारिक वो बहुत ज्यादा रहिस हे, सीधा साधा लड़का रहिस हे, मतलब कि नशा पत्ती अउ घूमना फिरना ये सब वो तीन पांच में नहीं रहिस हे। तो ये सब चीज ला देख के बहुत पसंद करिस मोर घर के। भले जॉब नहीं रहिस संगवारी मोर पतिदेव करा, लेकिन हमन के ओ टाइम में खुद के घर रहिस हे, है ना, मोपका में। जैसे कि आप मन पता, हमन जहाँ पहली रहत रहन, तो उनके खुद के घर रहिस हवय, पूरे सबके सब मतलब कि सेटल्ड रहिस हवय, अपन जिंदगी में स्टेबल रहिस हे संगवारी हो, है ना। तो यही सोच के फिर, लेकिन सबसे इम्पोर्टेंट है कि मोर पति देव, है ना, बहुत अच्छा रहिस हे, व्यवहारिक रहिस हवय, बातचीत सब चीज में रहिस हे, दिखे में भी अच्छा, बातचीत में भी अच्छा, व्यवहार में, खाना पीना कुछ नहीं, बाहरी नशा पत्ती ये सब कुछ भी मा नहीं रहिस हे संगवारी, मतलब कोई प्रकार के ऐब नहीं रहिस हवय, व्यवहार कुशल रहिस हे। तो सब कोई ला लड़का पसंद आगे, मतलब मोर पति देव सब कोई ला मोर घर में पसंद आगे संगवारी हो, सब चीज ठीक है करके। भले जॉब नहीं है तो का होगे, लेकिन लड़का तो एकदम मतलब अच्छा है करके ना मोर घर के मन संगवारी हो सोचिस कि घर में सब चीज तो सेटल्ड है, सब स्टेबल हेवय, है ना, तो अब मैं तो जॉब में रहे ही हावा, तो सब मिलजुल के हो जाही, इसे करके ना मोर घर के मन फिर पसंद करिस हे, हाँ बोलिस संगवारी हो, लेकिन संगवारी हो मोला भी, है ना, काबर कि मैं तो जॉब में रहे ही हूँ, अब बाकी सब मिलजुल के जो भी होही अपन कर लेबो, ऐसे टाइप के रहिस हे संगवारी हो, है ना। मतलब राजी खुशी सबके सहमति से हमन के शादी होगे संगवारी हो। ओकर बाद में फिर मोर शादी लगे के बाद में जब नारियल वगैरह फूट के सब चीज होगे, ओकर पहली मैं टीआई में रहे हूँ, है ना, टीआई नाको के प्रोजेक्ट है, ओमा मैं एनजीओ में कार्यरत रहे हूँ। ओकर बाद फिर हमन के जब शादी वादी तय होगे, ओकर बाद में फिर मोर जस्ट मतलब एक हफ्ता बाद ही मोर केंद्रीय विद्यालय में मैं इंटरव्यू देहे रहे, जहाँ मोर एज अ काउंसलर सिलेक्शन, तो फिर मैं जॉब ज्वाइन करे संगवारी हो। हालांकि वो जॉब संविदा रहिस हे, कॉन्ट्रेक्चुअल रहिस हवय, लेकिन ओमा रिन्यूअल होत रहिस हे संगवारी हो, है ना, हर साल। तो मैं सोची कि चलो अच्छा है, सैलरी वगैरह भी ठीक ठाक है, 24,000 रुपये रहिस हे मोर सैलरी, तो मैं सोची कि सब चीज ठीक है करके, तो फिर मैं ह एज अ काउंसलर केंद्रीय विद्यालय गोपालपुर में ज्वाइन कर ली। तो शादी के बाद फिर मैं अपन जॉब ला कंटिन्यू करे संगवारी हो। हमन, मैं और मोर पति देव करके आ गए हन, मतलब शादी के बाद मैं कुछ दिन रहे हूँ वहाँ पे, 8 से 10 दिन रहे हूँ अपन ससुराल में। ओकर बाद फिर मैं आ गए संगवारी हो, वापस अपन ड्यूटी ज्वाइन कर ले हूँ कोरबा में आके, मतलब केंद्रीय विद्यालय गोपालपुर में अपन ड्यूटी ज्वाइन कर ले हूँ। और मोर साथ में मोर पति देव भी आगे संगवारी हो। और ओ टाइम में तैयारी करत रहिस, काबर कि मैं जॉब में रहे तो उतना ज्यादा प्रेशर नहीं रहिस हवय, तो मैं सोचे कि ठीक है, मैं तो जॉब करते हवं करके, तो उतना ज्यादा करके, तो मोर पति देव ह फिर एक साल के फिर तैयारी करे में लग। तो नवंबर में मोर शादी हुई संगवारी हो, है ना, तो फिर का बोलथे, मार्च तक के मोर मतलब कॉन्ट्रैक्ट रहिस हवय एक साल के, ओकर फिर रिन्यूअल होथे, फिर से इंटरव्यू होथे ना। बहुत झन ला पता है, बहुत झन ला नहीं पता होही, तेकर लिए बतात हूँ कि हर साल इंटरव्यू होथे संगवारी हो केंद्रीय विद्यालय में। तो मैं फिर से अपन इंटरव्यू के तैयारी में लग गया हूँ कि मोला फिर से नेक्स्ट सेशन में इंटरव्यू देना है और जॉब, मैं फिर इंटरव्यू देहे बर सोचे हूँ, तैयारी करत रहे हूँ। फिर मैं घर में बोले हूँ कि इंटरव्यू हो करके, इसे करके। तो नया नया शादी रहिस संगवारी हो, 4 ही महीना होए रहिस हे, है ना, तो घर में भी बोलिस हे कि मतलब पापा जी बोलिस हे मोर यहाँ कि ठीक है बेटा, एक काम करो, नहीं होगा तो इधर ही कहीं देख लो, क्या है, मैं भी बाहर रहत रहे, मोर साथ में मोर पति देव भी बाहर रहत रहिस हे, और जैसे कि आप मन जानत हव मोर जेठानी मन भी बाहर ही रहिथे, तो पापा जी बोलिस हे कि इधर ही कहीं कुछ देख लो बेटा, इसे करके बिलासपुर तरफ ही अगर कहीं हो जाता है, इधर ही देख लो, सब साथ में रहेंगे, ऐसे करके। तो मोला भी लगिस संगवारी हो, नया नया शादी है, थोड़ा सा परिवार ला टाइम देना चाहिए, साथ में रहू नहीं तो कैसे जानहू करके, है ना। तो फिर मैं भी ठीक है बोल के इंटरव्यू नहीं दे हवं, और फिर ओकर मैं आ गए बिलासपुर। बिलासपुर में रहत रहन संगवारी हो। ओकर बाद में बिलासपुर में रहते हुए ही मैं अपन जॉब सर्च करे चालू कर दे हूँ संगवारी हो, सबके साथ में, है ना, मतलब अम्मा पापा पति देव मैं करके हमन रहत रहे हवन, तो चारों कोई रहत रहन। तो कुछ समय के बाद में संगवारी हो, घर में रहत रहत ही ना पति देव के पास भी जॉब नहीं रहिस हवय, जैसे कि आप मन ला मैं बताए हूँ शुरू में, है ना, तो पति देव भी मोर जॉब में नहीं रहिस हवय, और ओकर फिर मोर पास भी जॉब नहीं रहिस हवय संगवारी हो, तो थोड़ा सा स्ट्रगल के हमन के जिंदगी के वही में ले शुरू होइस हवय, है ना। फिर एक दिन फाइनली पता चलिस हवय कि का बोलथे, मोर पति देव के रेलवे के रिटन निकल गे करके, तो हमन के लिए संगवारी से बोलथे ना, अंधेला में एक दीपक करके, दिया के रोशनी करके, तो उस टाइप से हमन के लिए होइस संगवारी, है ना, एक मतलब रोशनी के टाइप लगिस हमन ला। बहुत ज्यादा खुश रहन संगवारी हो टाइम में, है ना, कि चल हो गया, फिजिकल की तैयारी करे लग गए मोर पति देव हा एकदम जोरों शोरों से। फिर वही बीच में संगवारी हो एक दिन का होइस कि पति देव के घुटना में दिक्कत आ गए, मतलब कि पति देव के लिगामेंट टूट गए संगवारी हो, है ना, पैर के राइट साइड के घुटना के। फिर भी घुटना में बहुत ज्यादा तकलीफ होए के कारण बहुत ज्यादा दर्द और सूजन रहे लगिस संगवारी, बिल्कुल सकत नहीं रहिसे। ओकर बावजूद भी, इतना तकलीफ होए के बावजूद भी मोर पति देव अपन प्रैक्टिस जारी रखिस हवय। और ओकर दुख मोर से देखे नहीं जात रहिस संगवारी, लेकिन मैं भी साथ देत रहे, का कर सकत रहे, काबर कि वो बोलिस कि एक बार मेहनत कर लेता हूँ करके, है ना, तो ओकर लिए मैं भी साथ देत रहे संगवारी हो ओकर। तकलीफ तो बहुत ज्यादा लगे, काबर कि देखो घुटना में सूजन है, दर्द है, कई कई बार तो ऐसे हो जाए दर्द के मारे कि हमन ला तुरंत हॉस्पिटल जाके मतलब कि इंजेक्शन लगवाए ल पड़े दर्द के। घुटना में एक दो बार मैं साथ में लेके गए हवं, घुटना में सीधा ओकर इंजेक्शन लगे दर्द के, तब जाके थोड़ा सा राहत मिले। प्रैक्टिस ला इतना तकलीफ के बाद भी मोर पति देव जारी रखिस। फिर फाइनली हो गइस रायपुर एग्जाम दे बर, लेकिन एग्जाम नहीं हो पाइस संगवारी हो। 8 सेकंड के लिए मोर पति देव के सिलेक्शन नहीं हो पाइस, छूट गए ओकर एग्जाम हा। तो बहुत ज्यादा तकलीफ हमन ला होइस, बहुत बहुत, जेला बोलथे मैं बता नहीं सकूं शब्द में। करके इतना ज्यादा मेहनत कर रहिस ना संगवारी हो, तो कहीं ना कहीं उम्मीद रहिस हे, भगवान से बहुत दुआ भी कर रहे हैं कि हो जाए भगवान करके। काबर कि मोर पति देव काफी साल से गवर्नमेंट के तैयारी करत रहिस संगवारी हो, ए दारी हो गे रहिस ना, तो बहुत हमन ला उम्मीद रहिस हवय, लेकिन कोई बात नहीं, अब ओकर हेल्थ ही साथ नहीं दिस तो अब का कर सकत हन, किस्मत ही साथ नहीं दिस तो हमन अब का कर सकत हन संगवारी हो, हमर हाथ में कुछ नहीं। ओकर बाद में जब नहीं होइस ना संगवारी हो, तब हमन तो बहुत कोशिश करेन अपन तरफ से, मतलब पति देव बहुत कोशिश करिस हे, है ना। तो मैं भी कभी प्रेशराइज नहीं करे, काबर कि ओकर दुख ला मैं देखे रहेंव, तकलीफ ला देखे रहेंव, तेकर वजह से। लेकिन ठीक है संगवारी हो, नहीं हो पाइस, भगवान के शायद कुछ अउ ही मर्जी रिहिस हवय। ओकर बाद में फिर ओह अपन पढ़ाई ला फिर से कंटिन्यू करिस हे, अपन तैयारी ला जारी रखिस संगवारी हो, और साथ साथ मैं भी अपन जॉब ला सर्च करते रहे हवं, तब तक मोर भी कोई जॉब नहीं लगे रिहिस हे। तो संगवारी हो, शिनो थोड़ा सा भूखा गे रिहिस तो तंग करत रिहिस ना, तेकर लिए हमन घर आ गे रहेन हमन, है ना। तो मैं फिर से अपन वीडियो ला एमे ले स्टार्ट करत हूँ संगवारी हो, घर से ही, है ना, काबर कि मोला वीडियो ला कंटिन्यू करना हे, ओकर लिए फिर मैं घर में आके वीडियो ला बनाऊँ। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बताए हवं, है ना, कि फिर पति देव के लिगामेंट टूट गे रहिस हवय, फिर बहुत हमन ला समस्या होइस संगवारी, फिर वो ना फिजिकल के तैयारी करत रहिस, फिर भी ओकर नहीं हो पाइस हे लिगामेंट के वजह से, जैसे कि आप मन ला मैं वीडियो में बताए हूँ, है ना। ओकर फिर वैसे ही रहत रहन संगवारी हो, वो भी अपन तैयारी करत रहिस हे, मैं भी अपन जॉब सर्च करत रहे हवं। ओकर बाद में फिर का होइस हे कि मोर प्रेगनेंसी हो गे, मतलब कि प्रेगनेंसी मोर कंसीव हो गे वो टाइम में, तो फिर ओकर बाद में ना फिर बहुत ज्यादा हेल्थ इशू वगैरह आइस हे संगवारी हो। ओकर बाद फिर ना कुछ कारण से संगवारी हो मोर मतलब कि मिसकैरेज हो गे, नेचुरली होइस हे, है ना। तो नेचुरली मोर मिसकैरेज होइस ना संगवारी हो, तो मोर कंडीशन उस समय बहुत ज्यादा क्रिटिकल हो गे रिहिस हे, बहुत ही ज्यादा क्रिटिकल। तो हमन गेन हॉस्पिटल अपोलो, मोला एडमिट करे ल पड़िस आनन फानन में, है ना। गए रिहिस, मोर बड़े वाले जीजू रिहिस हवय, मोर पति देव रिहिस हे, ससुर जी रिहिस हवय, सब रिहिस हे, है ना। मोर घर में भी फोन कर दे रिहिस हे पापा हा, जब ससुर जी ह फोन कर दे रिहिस हवय कि का बोलथे, ज्योति के तबियत बहुत ज्यादा खराब हे, एकदम कंडीशन ओकर बहुत क्रिटिकल हे करके। तो ओकर बाद फिर ना मोर घर के राते रात के आए रहिस संगवारी हो, तो ओ टाइम ना, मतलब टर्निंग पॉइंट मोर जिंदगी के सबसे ज्यादा वही होइस हे। ओ टाइम में मोर पति देव करा कोई जॉब नहीं रिहिस हवय, मैं भी जॉबलेस रहे हवं, है ना, कोई नहीं, हमन फाइनेंशियली बहुत ज्यादा ओ टाइम में मतलब कमजोर रहेन बोल देवा, हमन के हाथ में पैसा नहीं रिहिस, कुछ भी नहीं रिहिस हवय। तो ओ टाइम में मोला एहसास होइस संगवारी हो कि बहुत ज्यादा मतलब जॉब नहीं होथे तो का होथे जिंदगी में, अगर ऐसे टाइप के सिचुएशन आ जाथे तो करके। ओ टाइम में खैर मोर जीजू रहिस हवय, तो मैं तो बच गए, जो भी रहिस हे, है ना। फिर भाई मन भी आ रहिस तो उन्हें पूरा पैसा वैसा हर चीज दिस हवय। मोर भाई अपन दोस्त ला तुरंत भेज दे रहिस हे, जैसे ही फोन गइस वैसे ही जा करके जो भी जितना भी लगे, लेकिन अपोलो जैसे चीज में आप मन समझ सकत हो कितना खर्चा होथे, कितना का होथे, है ना, तो बहुत ज्यादा। लेकिन जैसे तैसे करके ओ टाइम तो सिचुएशन संभल के संगवारी मैं ठीक हो गए, मतलब कि जो होना रहिस वो तो हो गए भगवान के मर्जी से। ओकर बाद मैं आ गए रहेंव घर अपन, ओकर बाद मैं दीपका आ गए रहेंव, कुछ दिन रहे हूँ, है ना। तो ओकर बाद फिर एहसास होइस हे कि फाइनेंशियली स्ट्रांग होना कितना ज्यादा जरूरी होथे करके, है ना। जब हाथ में पैसा नहीं रहे फाइनेंशियली तो हमन ला कितना मतलब समस्या होथे जिंदगी में, ये चीज ला मोला ओ समय एहसास होइस हवय। ओकर बाद में फिर मैं वापस अपन मतलब 12-15 दिन मैं अपन मइके में रहे हूँ। ओकर बाद फिर मैं वापस चल दें संगवारी हो बिलासपुर। फिर बिलासपुर गए ना, तो ओकर बाद फिर कुछ समय के बाद में फिर फैमिली से प्रेशर आना शुरू होइस हे कि अब ऐसे नहीं चले करके, अब शादी हो गया है, जिम्मेदारी खुद को उठाना पड़ेगा, अब घर से जिम्मेदारी खत्म है, अपना खुद खर्चा उठाओ, अपना अपना देखो, अपना अपना देखो, ऐसे ऐसे करके ना फिर बात होए लगिस संगवारी हो परिवार में। तो अब हमन ला भी थोड़ा सा प्रेशर होए लगिस हे। ओकर बाद फिर मोर पति देव ह प्रेशर में बहुत ज्यादा रहिस हे, लेकिन वो बहुत जिम्मेदार रहिस संगवारी, अपन जिम्मेदारी ले बहुत अच्छे से समझिस और तुरंत ही ना जॉब सर्च करिस हे। अब भगवान के कृपा से कुछ ही दिन के बाद, मतलब कुछ ही महीने के बाद में फिर ओला प्राइवेट जॉब मिल गई। एचडीएफसी बैंक में पर्सनल लोन डिपार्टमेंट में मोर पति देव ला मिल गए संगवारी हो, है ना। करत रहिस हवय फिर ओमा कंटिन्यू, है ना। फिर आप मन समझ सकत हो संगवारी हो, प्राइवेट जगह फ्रेशर आदमी ला कितना ही पेमेंट मिलही, है ना। तो ओकर सैलरी ह ज्यादा नहीं रहिस हवय, 10 से 12 हजार रुपया मोर पति देव के सैलरी रहिस संगवारी हो, है ना। उतने ही ओला मिलत रहिस हे, काबर कि एकदम स्टार्टिंग रहिस हे, वो भी कभी प्राइवेट जॉब नहीं कर रहिस हवय, फ्रेशर रहिस हे, तो बिना अनुभव के, ऊपर से नया जगह, नया मतलब कि जॉब है ना, तो ओला 10 से 12 हजार रुपया पेमेंट मिलत। ओकर फिर से जिंदगी चलत रहिस संगवारी हो, है ना। फिर वही कम पैसा में ही, मतलब कम सैलरी में ही उनके गुजर बसर चलत रहिस हे परिवार, मतलब हमन के खर्चा चलत रहिस हवय। ओकर बाद फिर संगवारी हो, ओकर साथे साथ में मोर पति ह जॉब के साथ साथ में ही, प्राइवेट जॉब करत करत ही ओहा गवर्नमेंट के भी तैयारी करत रहिस हे, अपन पढ़ाई ला कभी नहीं छोड़िस हवय, कंटिन्यू पढ़ाई करे संगवारी हो। दिन भर थक के आ रहे, फील्ड के ड्यूटी आप मन समझ सकत हो, सुबह 9 बजे के जो निकले रहे ना, रात के मतलब जाए के तो ठिकाना रहिथे प्राइवेट बैंक में, आप मन भी जेमन होहा या कोई ककरो होही परिचय में, तेमन समझ सकत हो। तो सुबह 9 बजे से जा रहितिस ना, तो जाए के तो टाइमिंग फिक्स रहे, लेकिन वापस आए के कोई टाइमिंग नहीं रहे। कभी 7 बजे, कभी 7:30 बजे, कभी 8 भी बज जाए, और एक दो बार तो ऐसे होय कि 10 से 10:30 भी बजे होला फील्ड में, काबर कि दूर दूर जाए, काम रहे इतना ज्यादा ना प्रेशर, तो फिर भी से मोर पति देव ना संगवारी हो, आए थके हारे, फिर भी से अपन कम से कम 1:30 बजे तक, 2 बजे तक, 1 बजे तक, जैसे भी ओला लगे, वो पढ़ाई करे। सुबह भी जल्दी उठ जाए वो, है ना, 4 बजे, 5 बजे कभी उठ जाए, 3:30 बजे ले ही उठ के पढ़ाई करे, काबर कि ओला पढ़ाई कंटिन्यू करना रहिस हे, तेकर वजह से, काबर कि ओला रहिस हे कि मोला गवर्नमेंट जॉब करना है। तो तैयारी अभी भी ओकर जारी है संगवारी हो, शादी ला हमन के 2.5 साल हो गए, फिर भी अभी भी ओकर मेहनत है, तैयारी है, चलत हेवय। ओकर बाद में फिर मोर पति देव ला करना रहिस संगवारी कुछ अउ एजुकेशन ला ओला मतलब बढ़ाना रहिस हे, अउ पढ़ना रहिस हे आगे करके, ओला कंटिन्यू करना रहिस हे, जेकर वजह से वो कुछ कोर्स करना चाहिस हे, है ना, 2 साल के कोर्स हे संगवारी हो, तो फिर ओला वो करना रहिस हे, जेकर फीस में संगवारी हो, 1 साल के लगभग 70 से 80 हजार रहिस हे फीस, जो कि हमन भाई 10-12 हजार रुपया आदमी कमात हे, ठीक है, वो अतना फीस कैसे भर पाही, है ना, पॉसिबल ही नहीं रहिस हे। तो एकर लिए हमन ला ना संगवारी हो फिर बहुत ज्यादा मतलब करना भी रहिस हे कोर्स ला, और पैसा भी हमन के हाथ में, फाइनेंशियली हमन बिल्कुल भी स्ट्रांग नहीं रहेन ओ टाइम में, पैसा रहिस ही नहीं है, जो भी अपन पेमेंट आए ओही में ही हमन के गुर्जा चलत रहिस हे। तेकर बाद करके दोनों कोई हिम्मत करेन संगवारी हो, और दोनों कोई फिर मतलब कि हिम्मत करके पर्सनल लोन उठाएन हमन, जेकर से ओकर आगे के पढ़ाई कंटिन्यू हो सके करके। मैं भी नहीं रोकेंव संगवारी हो, मोला भी इसे रहिस हे कि हो सकत है आगे चल के मोला कुछ जॉब वगैरह मिले तो मैं भी थोड़ा सा हेल्प कर पाहूँ। अभी भले नहीं कर पात हूँ, लेकिन आगे हो सकत है कि महूँ प्रकार की जॉब मैं खोजते रहे हवं, तो मोला रहिस हे कि हो जाही तो दोनों मिलजुल के अपन कर लेबो। ऐसे देव के प्राइवेट जॉब, 10 हजार, 12 हजार के सैलरी, जेमा परिवार भी चलाना है। मैं भी वो समय बेरोजगार रहेंव, मोर पास कोई जॉब नहीं रहिस हे, ऊपर से लोन, तो सोच सकत हो आप मन मानसिक स्थिति कैसे रहिस होही, है ना। तो कहते संगवारी वैसे ही जैसे तैसे हमन के जिंदगी चलत रहिस हे। ठीक है, हमन घर में ही रहे हवन, सास ससुर के साथ में ही रहत रहेन, रहे बर, है ना। अब जैसे तैसे हमन के जिंदगी चलत रहिस संगवारी हो, उतने ही सैलरी में फिर मैं भी इंटरव्यू वगैरह देत ही रहेंव, जैसे कि जॉब सर्च करत रहेंव। फिर फाइनली एक दिन मोला आइस मुंगेली से कॉल जॉब के लिए। तो जब मुंगेली से कॉल आइस ना संगवारी हो, हालांकि सैलरी बहुत ज्यादा नहीं रहिस हवय, लेकिन मोर पति देव बोलिस कि जा कर ले, काबर कि मोर फील्ड के रहिस हवय, है ना। जैसे कि मैं एनजीओ में ही रहेंव, पहली भी आप मन ला बताए हूँ स्टार्टिंग में वीडियो के, तो वैसे ही मोला एनजीओ से ही कॉल आइस हवय, ते बोलिस तोर फील्ड के भी करके। मोर पति मोला बहुत ज्यादा सपोर्ट करिस संगवारी हो, तेकर वजह से मैं फिर गेंव मुंगेली, वहाँ जॉब करे, वहाँ रहेंव। पति देव मोला गए रहिस साथ में, छोड़े देखे, है ना, हर चीज ला। ओकर बाद फिर मैं जॉब ज्वाइन कर लेंव संगवारी हो मुंगेली। अब मुंगेली में जॉब ज्वाइन कर लेहेंव, है ना, सैलरी भी मोर बहुत ज्यादा नहीं रहिस हवय, 10 हजार के सैलरी रहिस हे, लेकिन फिर भी जैसे तैसे हमन अपन गुजर बसर करत रहे हवन उतने ही सैलरी में, मैं मोर पति देव करके जैसे तैसे मैनेज करत रहेन, लोन वगैरह सब चीज ला अपन हमन देखत रहेन जैसे भी, है ना। ओकर बाद फिर संगवारी हो, मैं वहाँ कम से कम 10 महीना लगभग मैं वहाँ जॉब करे हवं मुंगेली म रहि के। ओ बीच में मैं अपन घर में आना जाना प्रॉपर करत रहेंव संगवारी हो, मतलब ससुराल में मैं हमेशा आऊँ जाऊँ, जब भी छुट्टी रहे ना मैं ससुराल आऊँ। हालांकि वहाँ बहुत ज्यादा तो छुट्टी मोला नहीं मिलत रहिस हवय, लेकिन फिर भी जब भी मिला तो फिर मैं अपन ससुराल आऊँ, अपन परिवार के साथ में रहे बर आऊँ संगवारी। तो संगवारी बीच में ना, हमन के साथ, मतलब मोर पति देव के साथ में एक फ्रॉड हो गे रहिस संगवारी हो, है ना, जेकर वजह से हमन ला बहुत ज्यादा परेशानी होइस हे फाइनेंशियली और मेंटली। हमन इतना ज्यादा डिप्रेशन में रहेन दोनों ना, बहुत ही ज्यादा, बहुत ही ज्यादा, जेला मैं सोशल मीडिया में मेरा भी नहीं बता सकूँ डिटेल में, है ना, का होइस करके। बाकी इतना ज्यादा हम मुसीबत में फंस गए संगवारी हो, जेकर से हमन इतना ज्यादा परेशान रहेन ना कि मैं बता नहीं सकूँ। जबरदस्ती मतलब परेशान करत रहिस मोर पति देव ला, फंसा दिए गए रहिस हवय, जबकि ओकर कोई गलती नहीं रहिस हे। लेकिन वही संगवारी हो, बोलथे ना, केकरो साथ केकरो कुछ बिगाड़े नहीं रहिबे, त अपन भी कुछ नहीं बिगड़ा करके। तो फिर फाइनली सब चीज केस रफा दफा हो गया, हालांकि कुछ भी नहीं होइस हे, लेकिन हम वो टाइम में इतना ज्यादा डिप्रेशन, इतना ज्यादा परेशान रहेन ना, का बताऊँ। अब मुंगेली में मैं रहेंव ना संगवारी हो, तो इतना मतलब मोला आए बर पड़े बार बार, बार बार ना, तो कई बार तो मोर भी लड़ाई हो जाए मोर सर मन के साथ में कि छुट्टी नहीं देथे इसी करके ना, तो बहुत कई बार हो जाए संगवारी, बहुत ज्यादा हमन परेशानी झेले हवन। ओकर फिर मोर पति देव के मोबाइल भी चोरी हो गे रहिस हवय, है ना, तो ओकर ले भी मोला रातों रात मुंगेली में रहेंव, तो रात के 10 बजे मतलब मैं स्कूटी में आ गए रहेंव अपन सहेली ल धर के, ताकि जैसे ही मोला पता चलिस मोर पति देव के साथ ऐसे ऐसे हो गए करके, पापा जी फोन करके बताइस ना, तो रातों रात मैं बिल्कुल आ गए रहेंव संगवारी हो स्कूटी में। सोच लो उतना दूर ले, मतलब मुंगेली ले बहुत 70-75 किलोमीटर दूर है, हमन रात के 10 बजे स्कूटी धर के आ गए रहेन सीधा थाना वाना ऐसे करके। तो ना बहुत ज्यादा हमन के जिंदगी में उतार चढ़ाव आ हे संगवारी हो, बहुत। फिर भी हमन दोनों एक दूसरे के साथ ला नहीं छोड़े, हमेशा एक दूसरे के साथ दे हवन और अभी तक देथन ना, जीवन भर देबो संगवारी हो। लेकिन इतना सारा उतार चढ़ाव आ हे ना कि मैं का बताऊं, बहुत सारा ही हमन दुख ले भी देखेन, सुख ले भी देखेन संगवारी। दुख तो खैर ज्यादा ही देखेन, ऐसे लगत हे। ओकर बाद में फिर ना बीच में थोड़ा सा घर के स्थिति ह होइस संगवारी, कुछ कुछ सिचुएशन आ गे और मोर सासू माँ के तबियत भी बहुत ज्यादा खराब हो गई, मतलब बीपी वगैरह बहुत ज्यादा बढ़ गई संगवारी हो, है ना। तो ओला मैं देखे बर आ रहे हंव और 4 दिन के छुट्टी लेके आ रहे हंव, लेकिन ओकर फिर वापस अपन जॉब ज्वाइन जब करे जात रहे तब मैं अपन पति देव से बोले हंव कि अम्मा लोग का तबीयत ऐसी ऐसी है करके, है ना। वो टाइम वैसे भी संगवारी हो कि अम्मा पापा अकेला रहत रहिसे, मतलब पति देव रहत रहिसे, लेकिन हमन नहीं रहत रहेन, मतलब मैं नहीं रहत रहेंव साथ में। तो ऐसे होथे ना कि बहुत झन मन बोलथे भी कि तोर दो दो झन बहू है, फिर भी मतलब दोनों के दोनों बाहर है, इसी से टाइप के। अब मैं भी देखे संगवारी हो कि घर की स्थिति है ना, माँ बाप के कैसे का है, पापा भी के तबीयत वो कतना संभालतिस अकेले, अम्मा अकेले महिला रहिसे रहे, है ना, कोई देख रेख करैया नहीं रहिसे। तो फिर मैं है ना, वो दिन ही अपन मैं डिसीजन लेहे, जात जात ना मोर पति देव जब मोला बस स्टैंड छोड़े जात रहिसे रहे, है ना, मुंगेली जाए बर, तो फिर हमन दोनों दोनों बात करेन आपस में, कैसे किया जाए, का किया जाए। फिर हम 1 घंटा लगभग बैठ के बात करेन, विचार करेन संगवारी हो, है ना। ओकर फिर फाइनली मैं डिसीजन लेहे, मोर पति देव फिर शाम को आइस मुंगेली, फिर मैं ना अपन जॉब ला रिजाइन दे देहे, काबर कि मोला लगिस कि वो टाइम में घर ला देखना ज्यादा जरूरी है, माँ बाप ला जरूरत है, ऐसे करके फिर मैं अपन जॉब छोड़ के ना संगवारी हो, रिजाइन वगैरह दे के मैं आ गए रहेंव वापस बिलासपुर। बाद में फिर आ गए, रहत रहेन संगवारी परिवार के साथ में, लेकिन स्थिति फिर भी उतना ठीक नहीं होइसे, है ना। तो हमन फिर बीच में फिर काय, मोला भी हेल्थ इशू आए लग गे, मोर भी तबीयत वगैरह खराब होए लग गे थोड़ा बहुत। अउ वो समय बहुत ज्यादा डिप्रेशन में चल दे रहेंव संगवारी, बहुत ज्यादा, जेला बोलथे है कि ना, काबर कि देखो फाइनेंशियली हमन उतना स्ट्रांग नहीं रहेन, फिर मोर पास भी जॉब नहीं रहिसे हवय, अगर फिर हेल्थ इशू आए कुछ भी, तो हमन ला बहुत ज्यादा समस्या करके ले देके तो हमन के मतलब चलत रहिसे खर्चा दोनों कोई के, है ना। पति के जो भी सैलरी से हमन के खर्चा चलत रहिसे जैसे तैसे, ऊपर से कभी मान ले तबीयत खराब हो गई, कुछ हो गए ना, तो एकदम सोचे ल पड़े संगवारी हो। तो मैं मतलब बहुत सारा ऐसे कुछ कुछ चीज होइस ना संगवारी हो कि मैं बहुत ज्यादा डिप्रेशन में चल दे रहेंव, मतलब मानसिक रूप से भी बहुत ज्यादा परेशान रहे लगत रहेंव, आर्थिक रूप से तो रहे ही हूँ फाइनेंशियली में, है ना, ऊपर से शरीर में भी मतलब बहुत सारा तकलीफ होना चालू हो गई रहिसे, कुछ कुछ परेशानी, हेल्थ इशू भी आए लग गए रहिसे मोला। इसी जिंदगी चलत रहिस संगवारी हो। ओकर फिर ना जॉब खोजते रहेन, खोजते रहेन, खोजते रहेन। फिर एक दिन फाइनली फिर से मोला, मतलब मैं डालत ही रहेंव जॉब के लिए, मैं प्रयास करत ही रहेंव। ऐसे नहीं संगवारी हो मोर जॉब नहीं लगत रहिसे, मोर जॉब लगत रहिसे, लेकिन बाहर बाहर लगत रहिसे। लेकिन हमन के ऐसे रहिसे कि मोला ससुराल में ही रह के, बिलासपुर में ही रह के, अम्मा पापा के साथ रह के ही मोला जॉब करना है, ऐसे करके। और मोर पति देव के भी शुरू से यही उद्देश्य रहिस संगवारी हो कि हम माँ बाप ला नहीं छोड़न, मतलब काबर कि वो बहुत ज्यादा अटैच्ड भी है, मोर सासू माँ से बहुत ज्यादा अटैच्ड है मोर पति है। मैं खुद दिल लेके मैं अलग रहूँ, माँ बाप से दूर रहूँ करके मोर बिल्कुल भी मैं शुरू से नहीं सोचत रहेंव। अगर ओसना सोचना रहितिस संगवारी हो तो मैं हा मतलब शुरू से ही अलग ही रहितेन हमन ऐसे टाइप के। लेकिन मोर वो बीच में कोरबा में भी लगिसे जॉब, फिक्स हो गई, सब चीज हो गई रहिसे, है ना, प्राइवेट जॉब भी लगिसे, संविदा में भी, पात्र में भी नाम ऐसा वैसे, लेकिन हमन के ऐसे रहिसे कि घर ले छोड़ के हमन ला नहीं आना है, परिवार के साथ में ही रहना है, साथ में रहिबो, ऐसे टाइप के। फिर पापा भी बोलिसे कि बेटा साथ ही में रहते हैं, इधर ही कहीं देख लो, ऐसे करके, है ना। तो काबर कि देखो संगवारी, हर माँ बाप चाहथे कि बच्चा ओकर पास में रहे, है ना। हमन भी चाहत रहेन कि माँ बाप ला भी जरूरत हेवय। तो मैं भी, मोर हमेशा से ये मेंटालिटी रहे संगवारी हो, जब माँ बाप ला जरूरत हेवय, है ना, ओ समय में हमन अगर संग में नहीं हवन, तो फिर का मतलब हेवय ऐसना नौकरी करे के, कि माँ बाप ला हमन टाइम नहीं दे सकन, ओमन के साथ नहीं रह सकन, तो का मतलब? वो कुछ भी कंडीशन में मोर मेंटालिटी ऐसे रहिसे कि मोला साथ में ही रहना है सास ससुर के, ऐसे करके मोर पति ला भी मैं कभी ससुराल से अलग नहीं करेंव, हमेशा से ही वहीं रहे। शादी के बाद हमेशा ही अपन ससुराल ले ही पहली प्राथमिकता दे हवं और करियर ला नहीं देखे हूँ कभी भी, हमेशा अपन परिवार ला ही देखे हूँ सबसे पहली, है ना। तो ऐसने ही चलत रहिस हवय। तो जॉब तो बहुत ज्यादा आइस हे मोला, ऐसे बात नहीं, मिलिस हवय, बाहर बाहर भी आइस हवय, है ना, लेकिन मैं नहीं करे हूँ। कबीरधाम में भी मोर लगे रहिस, मुंगेली के जब जॉब छोड़े ओकर बाद फिर कबीरधाम में भी मोर लग गे रहिस जॉब, वहाँ भी बुलाइस काउंसलर के लिए, वहाँ भी अच्छा रहिस सैलरी, 23,000 कुछ रुपया रहिस हवय, है ना। तो वहाँ भी नहीं गए, मतलब बहुत जगह मोला ऑफर आए संगवारी हो, है ना, जहाँ मैं नहीं गए हूँ। परिवार ले ही मैं पहली चुने हूँ, करियर ले ज्यादा प्राथमिकता मैं ह परिवार ला दे हूँ अपन। तो फाइनली मोला एक अउ जॉब मिलिस संगवारी, बहुत खोजे के बाद में, काउंसलर के जॉब, जेला कि आप मन मैं वीडियो भी डाले रहे हूँ, है ना, तो देखे भी बहुत झन मन, तो वीडियो डाले रहे हूँ। तो मैं एक ठो कोचिंग इंस्टीट्यूट में एज अ काउंसलर मैं जॉब ज्वाइन करे रहेंव संगवारी हो। वहाँ भी 1 से 1.5 महीना करे हूँ, ओकर फिर मोर फिर से हेल्थ इशू आए चालू हो गए, तबीयत वगैरह मोर थोड़ा सा खराब होए लगिस ओ टाइम में, डॉक्टर बेड रेस्ट के लिए बोलिस हे, तो जॉब करना पॉसिबल भी नहीं हो पाया संगवारी। ओकर बाद में फिर फाइनली संगवारी हो, जॉब ला मैं फिर से छोड़ दे हे, है ना, जो मैं काउंसलर के जॉब करत रहे, ओला मैं फिर से छोड़ दे हे। और अभी आप मन देख सकत हो, मैं आप मन के सामने हूँ, जैसे भी हूँ, है ना, अभी फिलहाल मैं अपन घर गृहस्थी संभालत हूँ संगवारी हो। और अभी कंडीशन ऐसे नहीं है कि मैं जाके कहीं पे जॉब कर सकूँ करके, है ना, ओकरे लिए भी घर ही में हवं मैं ह। वही जिंदगी में संगवारी हो, कब का हो जाही ना, आप मन एक्सपेक्ट नहीं कर सको, मतलब सोचे नहीं रही, वैसे कुछ हो जाथे जिंदगी में, है ना। बहुत सारा बदलाव आथे जीवन में। तो शादी के जो मोर जिंदगी रहिस हे संगवारी हो, बहुत अलग रहिस हवय, है ना, बहुत अलग रहिस हवय। शादी के पहली के जो मोर जिंदगी रहिस हवय, तो जॉब करव, अपन ऊपर मतलब सेल्फ डिपेंड रहव, खुद अपन खर्चा वर्चा निकाल लेवव, है ना। सब चीजें मोला कभी घर में मांगे ल नहीं पड़िस फाइनेंशियली, लेकिन शादी के बाद मोला थोड़ा सा बहुत सारा चीज सीखे ल मिलिस हे, है ना। पूरा जिंदगी ही मोर बदल गे, जैसे कि सबके साथ होथे भाई, है ना। तो बहुत ज्यादा हो गे, तो वही संगवारी मैं कभी एक्सपेक्ट नहीं कर रहे हूँ ऐसे टाइप की जिंदगी कभी मोर हो जाही करके। लेकिन अब ठीक है, जो भी जैसे भी है, है ना। अब हर परिस्थिति ला आदमी ला एक्सेप्ट करके चलना चाहिए, ताकि कोई सोचे नहीं रहे कि हमन के साथ ऐसे हो जाही भविष्य में करके। तो वही मोर साथ भी होथे संगवारी, मैं भी वो सब चीज ला एक्सेप्ट करते हुए चलत हूँ। थोड़ा टाइम के लिए मैं परेशान जरूर हो रहे हूँ, लेकिन ठीक है, जिंदगी में कब का हो जाही कोई भरोसा नहीं है, ठीक है। कैसे सिचुएशन इंसान के जीवन में कैसे परिस्थिति आ जाही, हमन कभी सोचे नहीं रहे हवन। आप सोच, कई बार ना संगवारी हो, परिस्थिति ला अपनाए बर पड़थे, है ना। कभी कभी वो परिस्थिति के हल निकाले जाथे, समस्या के समाधान किए जाथे, और कभी कभी एक्सेप्ट। तो मैं भी संगवारी हो, ये हर चीज ला एक्सेप्ट करके चले, जैसे मोर से हो सके जहाँ जहाँ वैसे मैं एक्सेप्ट करे हूँ। ये 2.5 साल में ना संगवारी हो, शादी के बाद ना जीवन में इतना सारा परिवर्तन आए, इतना सारा परिवर्तन आए ना कि मैं का बताऊं, जो कि एकदम अनएक्सपेक्टेड। कुछ अच्छा तो होय नहीं, मतलब का बोलना चाहिए, अच्छा चीज तो कमे होय है ना। तो बहुत सारा चीज सीखे ल मिलिस हे जिंदगी से, बहुत सारा चीज ला देखेन, परिस्थिति ला जो हमन पहले नहीं देखे रहेन, ना सोचे रहेन, ऐसी ऐसी परिस्थिति जिंदगी में आ जाथे, वो सब ला लेके चले ल पड़थे संगवारी। इतना साल में, मतलब 2 साल में इतना ज्यादा परिवर्तन देखे हों ना अपन जीवन में, ठीक है, कि कोई भी सामान्य व्यक्ति रही ना संगवारी, वो बिल्कुल परेशान हो जाही। ये स्थिति में आके ना डिप्रेशन में जाना एकदम स्वाभाविक है संगवारी, ठीक है। मोर साथ भी वही चीज हो रहिस हे, बीच में बहुत ज्यादा डिप्रेशन में रहे, परेशान रहे हूँ मैं, है ना। तो वही है कि घर में ही रह रह के सब चीज ला सोच सोच के, सोच सोच के, सोच सोच के एकदम टेंशन में बहुत ज्यादा मैं आ जात रहे हवं। ओकर वजह से मतलब का बोलना चाहिए, हेल्थ में भी इफेक्ट पड़थे। जैसे कि आप मन जानत हव, अगर इंसान के साथ में 2 साल से कुछ कुछ ऐसी ऐसी चीज हो जाथे, जेकर वजह से जेला सोचे नहीं रहे है ना एकदम से, तो और वो चीज खत्म ही नहीं होती, फिर लगातार लगातार कुछ ना कुछ, कुछ ना कुछ होते हवे। तो आदमी कब तक संभाल पाही अपन आप ला, है ना। तो एकदम डिप्रेशन में चल देथे, है ना, सकल सूरत से हो जाथे। हाँ, और एक चीज और बोलना चाहत हूँ कि मोला कई झन मन संगवारी हो बॉडी शेमिंग के लिए बोलथे कि है ना, ऐसे है वैसे है करके। कई झन बोलथे कि ते इतना उम्र के दिखथस, उतना उम्र के दिखथस, तोर पति ले बड़े दिखथस, जैसे दिखथस, है कि नहीं। तो इतना उम्र के दिखथस, उतना उम्र के दिखथस, या चेहरा लेके बोलथे कि हाँ ऐसे। तो ये बताओ संगवारी, कोई भी सामान्य व्यक्ति है, जब ओकर जीवन में इतना सारा लगातार लगातार चीज आही, परिवर्तन होही, है ना, और इतना आदमी अगर डिप्रेशन में है, तो का आदमी एकदम खूबसूरत दिखही, सुंदर दिखही का? बताओ भाई। आप मन सुने भी होहा, इंसान के जो बीतत रहिथे, वो ह हमेशा ओकर चेहरा से पता चलथे। तो ये बताओ, मोर जीवन में अगर इतना सारा परिवर्तन आहे, एक के बाद एक के बाद एक, ठीक है, जो कि मैं कभी सोचे नहीं रहे हूँ ना, मोर घर के मन भी नहीं सोचे रहे संगवारी कि इतना ज्यादा सिचुएशन ऐसी से होही, या इतना कुछ मतलब कि परिवर्तन आही, या इतना कुछ मोला झेले ल पड़ही ये 2 साल के अंदर में। तो आप ये बताओ, का आदमी इतना सारा जब ओकर साथ में स्थिति परिस्थिति गुजरही, विपरीत परिस्थिति जब ओकर ऊपर में आही, इसना इसना, ठीक है भाई, सास ससुर ला भी मोला देखना रहिथे, है कि नहीं, हेल्थ इशू आगे कुछ होगे, तो ओमन के भी ख्याल रखना मोर जिम्मेदारी है, पति देव के भी पूरा ख्याल रखना, पूरा घर संभालना, पूरा सब करना, ठीक है, ऊपर से फाइनेंशियली स्ट्रांग नहीं होना, जॉब नहीं होना हाथ में, फिर हेल्थ इशू आना, ये सब इतना सारा विपरीत परिस्थिति आथे संगवारी हो, ठीक है, जिंदगी में, तो वो कैसे इंसान के चेहरा अच्छा दिखी, खिले खिले दिखी, खुश दिखी है, बताओ आप मन। आप मन कुछ भी कमेंट कर देथो, तो एक ठो कमेंट से ओकर भी जवाब देथो, है ना, एक वीडियो के माध्यम से। और ये मोर जिंदगी रे संगवारी हो, कितना ज्यादा परिवर्तन आए हे मोर जिंदगी में करके, ठीक है। तो वही संगवारी, बस ये सब आप मन ला बताना रहिस हे, कुछ चीज आप मन से शेयर करना रहिस हे, ठीक है संगवारी हो। अब ज्यादा नहीं बताओ, है ना, इतना ही। तो चलो संगवारी, वीडियो ला अभी मेरे एंड करथन। और आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे, कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दे संगवारी हो, ठीक है। ये वीडियो मैं एकर बर बनाथव संगवारी हो, और ये वीडियो मैं एकर बर बनाथव संगवारी हो, व्लॉग वगैरह एकर बर करथव, काबर कि मैं बीच में जैसे कि बताएं बहुत ज्यादा डिप्रेशन वगैरह में रहे हों ना, तो मोर पति देव बोलिस हे कि अपन आप ला कुछ चीज में बिजी रख करके। तो अभी तो ऐसे हालत नहीं संगवारी कि मैं जाके कहीं जॉब कर सकूं या कुछ कर सकूं, तो यही मोर केवल केवल एंटरटेनमेंट के साधन है ना। तो मैं अपन मतलब जिंदगी ला भी शेयर करथव। अच्छा, और मोला पसंद भी है संगवारी हो व्लॉगिंग करना, ओकर लिए है ना। और सोशल मीडिया मोला स्टार्टिंग से बहुत ज्यादा पसंद है, हमेशा से ही मैं जुड़े रहे हूँ सोशल मीडिया से, ते मोर शौक भी है एक प्रकार से। और आप मन ला नेक्स्ट वीडियो में बताहूँ संगवारी हो, ठीक है, वीडियो कैसे स्टार्ट होइस, का होइस है ना, कहाँ से सपोर्ट मिलिस, कहाँ से मैं, का बोलथें, मोला लगिस हे करना चाहिए, सब चीज ला मैं आप मन से शेयर करूँ संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में। तब के लिए व्लॉग में बने रहो। जय जोहार।